ओ जगत जननी दुर्गा भवानी। दुर्गा भवानी। तो जगत जननी दुर्गा भवानी, सकल हरन भूमि भारी जी। भूमि भारी जी। लज्जा हमरो रखबे मैया। मैया। हरे भरे बीच दरबार सारी दे। सारी दे। पहिली तोला मनावत हों। मनावत हों। आके कंठ में विराजो मैया। मैया। राग छत्तीसो। भैया दिलीप राम, बड़ा ही खुशी की बात है दिलीप राम, आज हम दोनों भाई ला आज बड़े बड़े ज्ञानी संत मन के आज उकर सामने गोठियाए के मौका मिलत हे मोर भैया। धन्य हम दोनों भाई ला, आज चार गंगा के बीच के हम बात ला सुनाए बर जात हन भैया। भैया दिलीप राम, आज मोर से जो कुछ भी बनिस, अपन मति अनुसार ये जम्मो दाई दीदी मन ल मेहर सुनाएंव। नंबर तोर हे दिलीप, पारी तोर हे भैया, तैं हर सुना दे मोर भैया। वाह रे बेईमान। ओहो, ये ह मोर बात ला सुनत समझत होही कथों, ये ह सुतत हे। देखे गा, कोन मेर सोना, उठना, बैठना हे, जागना हे, पता नहीं हे। अइसने ला कथे गा सियान मन हा, लात के देवता ह बात ला नहीं माने कथे। अरे ये दिलीप, अरे ये दिलीप, अरे ये दिलीप। अरे, हो तो गए। अरे, का बताओं रे दोकहा, मान लो जाए ये लाठी ह फेंका जतिस तब। छत्तीस। ओला महूँ जानथों, सबो कोई जानथे। पर जतिस तब का होतिस रे? फूट जतिस। बढ़िया सोचे हस। मैं सोचे रहेंव, तेहा जानथस रे। देखे गा, एकर मन के बात ला मैं ह जानहूँ। मैं कइसे जानथों रे? कइसे जानथों वाले? मैं सोचे रहेंव। अच्छा। 1 रुपया के माचिस लेके, हाँ। ग्राम मकरदोना के पटेल घर के पेराट ला आगी लगाहूँ। आगी लगाहूँ। अरे, मकरदोना के पटेल घर के पेराट ला आगी लगइया। ये जम्मो देखत हे मकरदोना के मन हा, ते मन तोर आरती लेतिन रे। वाह। मैं पिलाहूँ, ते टट्टा होही। टट्टा होही। जानो मानो मैं अच्छा काम करत हों तइसे। लाठी ठेंगा ल धर के आही बाबू, मारही, हो जाही तोर कबाड़ा। भैया दिलीप राम। हाँ भैया किशोर। ये सबो हमर बर आपसी आदमी मोर भैया। सही बात हे भैया। ये मन सब प्रेम के भूखे हे दिलीप राम। हमला प्रेम से जगाना हे मोर भैया। सही बात हे भैया। भैया दिलीप राम। हाँ भैया किशोर। हमर भाई हो, हमर किस्मत। आज माकरदोना गांव में आइस हे, हमला बड़े जन गंगा के दर्शन होगे मोर भैया। ए लहर लहर दिखत हे, ए मन गंगा हे भैया। गंगा हे दिलीप, इही गंगा में हमला डुबकी लगाना हे संगवारी। सही बात हे भैया। ये गंगा में 33 कोटि के देवता मन हा विराजमान हे मोर भैया। ए गंगा में 33 कोटि देवता विराजमान हे। विराजमान हे मोर भैया। भैया किशोर, ए सामने में बइठे हे पगड़ी वाले। हाँ रे। ओह का देवता हे जी? अरे ये दिलीप। ओए। तेहा पगड़ी वाले ला केहे भैया। हाँ भैया। कैलाश पर्वत के रहवैया शिव शंकर भोलेनाथ हे भैया। कैलाश पर्वत के रहवैया शिव शंकर भोलेनाथ हे। भोलेनाथ हे। कस भैया किशोर। हाँ। शंकर भगवान मन घलो बीड़ी पीथे जी। बीड़ी पीथे वाले, अरे बीड़ी घला पीथे, गांजा घला पीथे। गांजा घला पीथे भैया। हमर बर शंकर भगवान के समान हे दिलीप। हमला ये भगवान मन के जयकारा लगाए बर लगही मोर भैया। चल लगा ले भैया। चल लगा लेथन भैया। बोलो शंकर भगवान की जय। भैया किशोर। हाँ भैया। भगवान शंकर के दर्शन करा डरे। देख डरे। अउ ए सामने में बइठे हे मुड़ ढांक के। हाँ रे। ए मन का देवता हे जी? ए दिलीप। ओए। एमन ला केहे मोर भैया। हाँ भैया। वही शंकर भगवान के पत्नी उमा पार्वती हे मोर भैया। कस रे किशोर, पार्वती मन घलो सलवार सूट पहिनथे रे। सलवार सूट वाले भैया दिलीप राम। हाँ भैया किशोर। अरे नारी के नौ रूप होथे कथे मोर भैया। नारी के नौ रूप होथे। कोई भी रूप में पहुंच सकथे दिलीप। सही बात हे भैया। ये माता मन के घला जयकारा लगाए बर लगही मोर भैया। चल लगा ले भैया। चल लगा लेथन भैया। बोलो पार्वती मैया की जय। भैया किशोर। हाँ भैया। भगवान शंकर के दर्शन करा डरे, माता पार्वती के दर्शन करा डरे। अउ ए सामने में बइठे हे चोटे चोटे, ए मन का पिला हे जी? ए दिलीप। ओए। एमन ला केहे मोर भैया। हाँ भैया। वही शंकर भगवान पार्वती के पुत्र गणेश अउ कार्तिक हे मोर भैया। वाह, तोला कइसे असन लगथे रे? ए पार बइठे ते कार्तिक हे। कार्तिक हे। ए पार बइठे ते गणेश हे। गजानन हे। बने देख ले। नइ हे, जान डरेंव, जान डरेंव, जान डरेंव। अच्छा करे बाबू, जाने पहचाने अच्छा करे। ए हा गणेश भगवान नो हे। हाँ। ए हा गणेश भगवान नो हे। बस रे दिलीप। ओए। तेहा एकरा आके काला अंताजत हे? ओकर मुसवा ल अंताजत रेहेंव। ये हा मुसवा वाले गणेश नो हे रे। मुसवा वाले गणेश नो हे। ये तो सुंदर समाज रूपी गणेश अउ कार्तिक ए दिलीप। ये भगवान मन के घला हमला जयकारा लगाए बर लगही मोर भैया। चल लगा ले भैया। चल लगा लेथन भैया। बोलो गजानंद स्वामी की जय। भैया दिलीप। हाँ भैया किशुन। ये मानव शरीर, ये मानव तन हा काबर मिले हे मोर भैया? ए तो खाए पिए मिले हे भैया। अरे, वइसे बात नहीं हे दिलीप। ये मानव शरीर हा भगवान के नाम, भगवान के भजन कीर्तन करे बर मिले हे मोर भैया। इही बात ला हमर बाबा तुलसीदास लिखे हे दिलीप। का लिखे हे भैया? बड़ा भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव शरीर, ये मानव तन हा बार बार नहीं मिले मोर भैया। ये मानव शरीर ला पाए बर देवता मन ला घला तरसते रथे मोर भैया। सही बात हे भैया। आज हम मानव तन ला धर के भगवान के भजन ला नहीं करें, तो ये मानव शरीर ला धिक्कार हे भैया। ये शरीर हा पांच तत्वों से बने काया हे दिलीप। जियत मा हीरा कस मोल हे, मरे मा फूटे कौड़ी के मोल नहीं हे। फूटहा मांदर कस खोल हे मोर भैया। सही बात हे भैया। ये शरीर हा फूटहा मांदर के समान हे दिलीप। एक दिन ये शरीर हा माटी में जाके मिल जही मोर भैया। एक दिन ये शरीर हा जल के राख हो जही दिलीप। सही बात हे भैया, ओकरे सेती तो कथों भैया। हाँ भैया। ए मानव शरीर के गरब गुमान मत कर। मत कर। भगवान के भजन कर। सही बात हे दिलीप। मुक्ति मिल जही भैया। वाह मोर भैया। नहीं ते भैया, ये तन हा जल के राख हो जही भैया। सही बात हे दिलीप। इही बात ला हमर सियान मन ह का कथे दिलीप? का कथे भैया? सुनत हस भैया? हाँ भैया। जर जाही ये तन के कोई भरोसा नहीं हे दिलीप। कोई ठिकाना नहीं हे भैया। जर जाही ये तन हरे बइहा। बइहा। खप जाही यह झोला। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला। का धरे हे तोर पाछू, का धरे हे? अरे! का धरे हे तोर पाछू, जियत भर पछताबे गा। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला। ये भैया दिलीप। हाँ भैया किशुन। अरे हम कर्म क्षेत्र में आहन भैया। सही बात हे भैया। अरे हमला कर्म करे बर लगही दिलीप। हाँ भैया, लेकिन हम सबो झन ला अच्छा कर्म करे बर लगही भैया। करम कर ले। आज कथे करम कर ले, अउ बाते मर जाही गा। मर जाही गा। खासे खप जाही ये चोला, कुछु काम नइ आही। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला ना। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला ना। जर जाही ये तन हरे बइहा, खप जाही यह झोला ना। जर जाही ये चोला। जर जही ये तन ह रे बइहा, खप जही यह चोला। जर जही ये तन ह रे बइहा, खप जही यह चोला। काल खड़े हे तोर पाछू, काल खड़े हे, काल खड़े हे तोर पाछू, जियत भर पछताबे गा। जर जही ये तन ह रे बइहा, खप जही यह चोला। जर जही ये तन ह रे बइहा, खप जही यह चोला। जर जही ये तन ह रे बइहा, खप जही यह चोला। जर जही ये तन ह रे बइहा, खप जही यह चोला। ये भैया दिलीप। हाँ भैया किशुन। एक काम करते बाबू। का काम भैया? अरे हमर समझइया बतइया सियान दाई ला बला के ले आते दिलीप। सही बात हे भैया, तैं ह इही कर खड़े रह, मैं तुरंत बुला के लात हूँ भैया। ए मुड़मड़हिन सियान दाई वो। भर के देखत रहिहा राजा ला निहार के। आ जाही धनी, आही, आही परदेस ले। जी भर के देखत रहिहा राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा धनी ला निहार के। कतरे रोड में मैं रेंगत हँव, तोर आँखी कान फूट गे हवे का कथों? मोर आँखी कान फूट गे हे, त का तोरे आँखी में देखथों कथों? तोर छाती भजिया ढुलाते। ए, मोर छाती में भजिया मत ढुला, मैं ग्राम मकरदोना में आए हों ना, मोर छाती में ठाड़ जलेबी ढुलिस हे। का कहे, का कहे? तोर खंगे का कहे रे? हव, खंगे हे, खंगे हे। अई, तोर का खंगे रे? मोर बाई खंगे हे वो। होबे रे, होबे रे। होबो, होबो। सातवां म नी होबो, ते सीधा नौवां म होबो। तो डोकरी दाई ताय का? पटेल घर के सियान दाई ये। मजाक कर देव जी। अच्छा मौका हे बाबू, ते माफी मांग ले। माफी मांगहूँ त माफ करही? काबर नहीं जी, गांव के लइका। अइसे? हाँ। ए भैया किशुन, चल ना माफी मांगे लग ना यार। वो ते करना माफी मैं मांगहूँ रे। बड़े भाई के नाते में। चल रे बाबू। ले चल त चल। पाँव परत हँव वो सियान दाई। धिनक, धिनक, धिन फो। ए दई, सुजी रहव गा। मार गे। आहुक डर, आहुक डर, आहुक डर। कइसन कहत हस सियान दाई? ओ, ई तुमन कोन डहर के? वइसे कहिके पूछत हँव गा। ए टूरा ना सियान दाई, हाँ। अपन ममा डहन के, अउ मैं मोर मामी डहन के। हस रे बाबू। कइसे होथे जी? जब बदिहा तेल ला पीबे रे बाबू, 10 बार ले तब दौड़ जाबे। ए दादा, ओइसन में तो ग्राम माकरदोना के शौचालय नी पूरही। अरे वो बदिहा तेल नो हरे। का तेल हे भइया? मंदरस तेल हे। मंदरस तेल हे। ये सियान दाई। का बेटा? ते ह कहाँ जात रहे, कहाँ नहीं। तोला आधा रास्ता में हम बिलमा के रख देन। सुना काका। हाँ। आज मैं का दुख में मोला कहाँ बता के रख। अइसे का दुख हे सियान दाई? सुना त बेटा। हाँ। तोर बाबा बिहनिया के घर ले निकले बेटा, एती काल ले घर में नहीं आय। ओहो। मैं तो तोर बाबा के रास्ता देखत हंव। ते ह बाबा के रास्ता देखत हस सियान दाई। हाँ बेटा। आज उही बाबा देखे खातिर ए घर में आय रहेन सियान दाई। किसो? का होइस गा? हमन तीनों झन मिलके तोर बाबा के रास्ता ला देख लेबो बेटा। ले, ले चल जा। अइया जई दनी। आज आई परी। आ जा बाबा। कइसा? राजा लानी। ए दे। हरि के देखत रहिहा, राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, धनी ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले, जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, धनी ला निहार के। आज के बिहनिया ले उठ के तेरी आँखी फरकत हे। रात भर वो बैठे कौआ, कावे कावे करत हे। सुना तो बेटा दिलीप। हाँ, सियान दाई। बारी की दिक्कती। जोड़ी लानी। ये दे। जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, धनी ला निहार के। आ जाही धनी तोरे आही परदेस ले, जी भर के देखत रहिबे राजा ला निहार के, जी भर के देखत रहिबे धनी ला निहार के। लोटा म पानी, अरे मैं पखारी। लोटा म पानी धर के, पाँव ला पखार के। ओ राजा तोला दीही मया, बइहा ला पोटार के। जी भर के देखती। बैठा। जोड़ी लानी। ये दे। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले, जी भर के देखत रहिबे राजा ला निहार के, जी भर के देखत रहिबे धनी ला निहार के। ये ले देखिया, तेकर ले हमर घर के आन ह बिहनिया के घर ले निकले हे। अतिक जान ले ओकर दर्शन नइ हे वो। ओला मैं कहाँ गली गली खोजे बर जात अइसे लागथे। आधा तो वो सियान के नाम लेके घर में हलाकान होगे मैं हो गप्पुया। अरे ये चुचरू, तोर बाबा देखे कर। ईमान तेरे नाती, तोर बाबा के नाम लेके मोर जी ह कउवा गे रे गप्पी। ये ले मैं कहाँ खोजे बर जात अइसे लागथे गा गप्पी। अरे ये किसुन? अजी, मेरे को बोलते हैं। अरे, बेटा, तू का? डोकरी मेरे को बोलता। चलो, बोलो जी। कहाँ जात हवस रे, बड़ भागत हवस? मोला कहे वो? हाँ गा? ए, मकर दोना के मड़ई आ रहे हो। ये दई, ते मड़ई देखे बर आ रहे हे? हाँ, हाँ। त कस रे? हाँ। उठा तोर बाबा देखिस का रे? अरे बाबा, बात ला पूछ मत। मड़ई हा झरिस हे, इतना दबा के, इतना कस के दारू पिए हे। आई, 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 ले देखे वो। बागी पटका खौसई हे। ले, तैं पेट में रेड़ी ले। अउ सुनत हस वो सियान दाई। आई बता ना बेटा। नशा नशा में बाबा होटल में बइठे हे। होटल में बइठे? मकर दोना के मोटियारी टूरी मन ला अगल बगल बइठा रहे हे। आई, आई, आई। आह, वो टूरी मन हा बाबा ला जइसने कहाथे, तसने खवाथे। हई? भजिया खवाथे, समोसा खवाथे, जलेबी खवाथे, रंग रंग के खवाथे। सुनो तो बेटा किसुन। हाँ। आज ये घर में तोर बाबा रहन दे रे, ये घर में तोर बाबा रहिए तो मैं। सियान दाई होना तोर जइसे। सही बात कहे बेटा। चाहे साले बाबा ऊपर में रहय, चाहे खाल्हे में रहय। जा बेटा, ते जल्दी भेज बेटी, हाँ। साले डोकरी पेरत हे, साले डोकरा। आई, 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 ले देखे वो नातनी ना, हमर का चाल ला। आज तो ये घर में आन देबो। 9-12 बजाम महूँ असल बाप के बेटी न होबो गप्पी। ए, देखे, ठउका खेत में गेंव, घुघुवना चालू होगे। फेर घर आवत हों, फेर घुघुवना आवत हे। घर में कहीं न कहीं बात होही। बोलो घुघुआ महाराज की जय। ये कइसन दिन मार रे भइया मोर, घुघुआ पाड़े पूरा, मोर घुघुआ पाड़े पूरा। ये कइसन दिन मार रे संगी मोर, घुघुआ पाड़े पूरा, भइया मोर घुघुआ पाड़े पूरा। जानत हों, दिमाग खराब। हाँ, मैं तोर चाल ला जानत हों। हाँ, मैं तोर सरी जानत हों। ए, हाँ, बता ते बता डोकरी। ते मोर का चाल ला जाने? ये। कहाँ तुम्हर खेत खार जाहू, हाँ? अच्छा। ये गाँव के मोटियारी टूरी मन ले पान खवाल के रहू। ये देखे, ये बूढ़ा काल में मोला भरमाथे वा रे। हाँ, जस जस मेछा पाकत हे, तस तस तुम्हर जवानी हे। हाँ, 5 मिनट में खबर। ले देखे हो नतनी, हाँ? तोर बाबा पिलुआ मारे बइठे हे। ते हा रेंगना सोच रेंग, सोच रेंग, मोर दिमाग के खराब कइसे करबे, हाँ? तोर दाई ला सच कहा तो। महूँ बानी वाला के बेटी हँव, बानी वाला। हाँ, ये डोकरी बानी वाला के बेटी हे। मैं हा फोकटे बेटा हँव। अरे, पाँव रहित पानी कंकान नइ हे। अरे रहन दे, रहन दे। हमू काकरो टूटा मोटा चप्पल फेंके। देखी नहीं मोसर, तोर असन। ते रेंग ने रेंग, मोहटी म तिरी तिरी मत चिल्ला। कइसे करबे पिलुआ? हाँ, मैं तोर घर ले पाँव पर के जात हँव। अरे जा ना। सोच ले मेरे बुड्ढे। अरे जा ना रे मेरे बुड़गी। अति झन में बता भला रे, काकर में जामे मोला राखे रे? पूरा, पूरा जोजवा हो, पूरा खत्ता। अरे, सही में रंजीत का जी डोकरी हे। घूंचक मारे अकेले ठीक हटका रंग दी डोकरी ले ना। अरे डोकरी बिना तो मैं रह नहीं सकों। अरे बलाय लगी डोकरी यार। ए मेरे डोकरी, ए मेरे डार्लिंग। ए बने भरा के का हे डोकरी यार। जोर से चिल्लान। ए बड़े! काय तो लगा रे? अरे रे, मेरा पाड़े का काय तो लगा रे कथे। ए डोकरी मना लगी यार। हाय। तोरे मन मारैया डोकरी। तब फिर मरणी भी करवा के अउ धीरे से चुम्मा दे दे। कहाँ रही डोकरिया? अब प्यारी की न अरे प्यारी के नथनिया, अरे प्यारी के नथनिया, अरे प्यारी के नथनिया, अरे प्यारी के नथनिया। हाँ, आज हम ज्यादा फका बे। अरे का होगे जी बे, का होगे? अरे का होगे, का होगे कथस सियानी, हैं? ये गली में वो गली में चिल्लात रथस, तोला अच्छा लगथे वो सियानी, हैं? एक लौठी खटा चुटुर चुटुर नहीं था, हैं? बुढ़त काल में फबही तोला वो, हैं? जब के आहों तब के देखत हों, बोरो बोरो ये गली में चिल्लात हस, अउ घर में आहों तब के देखत हों, टूरी नहीं हे, कहाँ गे तेला? ये तही पूजा की बात ना की, पूजा की बाबू। पूजा कथे माँ, मैं गंगा जल गा ले आ तो कहि के दे। अब बीच का निकली वो। अरे, बैठे गे? हाँ, पूजा की बाबू। अरे, ओकर पढ़ाई के समय होगे, ते जल्दी बुला कर ले। निकाल मेरे रे, मैं जल्दी बुला के लात हूँ। जल्दी बुला कर। देख तो यार, मोर एक झन बेटी कहि के मया मारथों। ये टूरी के नारी के रात दिन घर में गारी खात हों गप की। पूजा, आइए पूजा। चलो बहिनी, अरे बरिया, बाटे ले ला घर बोरिया। चलो बहिनी, बरिया, बाटे ले ला घर बोरिया। चलो बहिनी, बरिया, बाटे ले ला घर बोरिया। आइए पूजा। अई सुनत हस गंगा जल? अई का हो गया? तोर माँ हा तोला बोरोर बोरोर चिल्लात हे वो। ये तई पूजा, माँ कहिके कहा तोरे लइका हो, तोर बाबूजी गारी देथे वो। अई फूल बाबू गारी देथे। हाँ बेटी। अई ले चल ना त घर। ले चल वो। ले चल। वो सगा हे, हाँ। धरा धरा नेवता हे छट्ठी खाए बर। हाँ, अपन घर ले खा के आहू, अउ हमर गांव जोहू। अउ एक नंबर पंडवानी जरूर देख के जाहू। हाँ। कोनो पंडवानी ठसा नी पारिस वो नतनी, त ये दारी के तोर बबा ल गवाबो वो। ये सियनहिन काबर कच्चा कच्चा हाथ गोड़ के फेर ठंडा म निकल गे ना। अरे भीतरी कोती, भीतरी कोती। अरे उही पहिली बता ते सियनहिन, त मोर सास ससुर के ते सोट को नानू के। तार था रे ते। पूजा आगे कहाँ थो? पूजा आगे? तब? मैं नवा सगा आगे कहिके मोर जोकू दे हंव। वाह बाबूजी, तुमन काबर झगड़ा होत रहिथो गा? ये तोरे बारे में खिसियात हे बेटा। मोर बारे में? अई काबर बाबूजी? अरे कति जान पढ़े जाइच कहिके खिसियात हे बेटा। ते पढ़ाई के बात ला कहिस बाबूजी, मैं तो मोर गंगा जल घर बइठे ल गे रेहेंव गा। ये बइठे ल गे रहे बेटी? त गा। तुमन जल्दी खाना वाना खा ले, अब स्कूल चल दे बेटा। ये दई, ते स्कूल जाए ला कहिथस बाबूजी, मैं तो मोर गंगा जल घर बइठे ल गे रेहेंव गा। हाँ, ये मन बइठे ल गे रहिसे, हैं? ये लइका ल देखा, पढ़े के संसो नइ हे, बइठे चल जावे बूता हे तोर, हैं? हैं? जल्दी खाना खाओ, स्कूल जाओ। ले जात हन गा। ले जल्दी जाओ। ए, सियनहिन। अई का होगे मोर मरिया माँ? लइका मन खसकिस का वो? अई त ओला दिखिस का? हाँ, एक मुहाटी देख। ले दे। ले धर। वाह रे डोकरी, एला मैं बासी दे कथों, त वो रोथे मर जाथे। ले देखे रे नाती, तोर बबा के चाल ला। एक कनी टूरी घर ले निकलिस, तहन बकबिक बकबिक करत। आज तोला रे डोकरी, तोला ना घर में नइ बतांव, तोर खेत ला बताथंव। मैं नइ जांव, मोर जीव कचपचाथे ना रे। अरे बासी धर अउ खेत चल। अई सुनत हस या गंगा जल? अई का होगे? अई आज स्कूल ए डहर ले नहीं, ए डहर ले जाबो या। अई त ओ डहन का होथे वो? अई ए डहन ना अब्बड़ कुकुर भूंकथे या। अई ले ए डहन ले चल या। अई ले चल या। हुई आँखें नम, अरे दिल मुस्कुराया। हुई आँखें नम, और ये दिल हुई आँखें नम और ये दिल मुस्कुराया, हुई आँखें नम और ये दिल मुस्कुराया, कोई भुला याद आया, आया कोई भुला याद आया, कोई भुला याद आया, कोई भुला याद आया। तुमन काला टुकुर टुकुर देखा होथो? अई ज्ञान ला तो देखत हन या। कभू नी देखे हो तइसे का? अरे मैं तुमला देखत रहेंव, कोन ला देखथे करके वो? तुहीच ला तो देखत हन। अरे, त तुमन दुए झन दिखथो। हाँ। अउ दू झन टूरा मन तो नी दिखे ना? ओमन ला तो नहीं जानन। अरे मैं तो कहत रहेंव कि सबो झन साथ में स्कूल जात होही का करके। हाँ। लेकिन वो दोनों झन टूरा मन ना। हाँ। अरे एकरा तरिया हे तेला देखे हो? हाँ। वो तरिया में गरी खेले बर गे होही। अई। एक काम करो, तुमन जल्दी जा बला के लानो, तुंहर बला के लात ले मिकरा सही हम खड़े हों। त हमन बला के लानत हन, हमर बला के लानत ले इच करा खड़े इच करा खड़े हो, जल्दी जा बला के लानो। जल्दी आ। कइसे मरे ना? वो तो फुदुक फुदुक मरे ना। अउ कइसे रे, तोर बाबू बड़े तरिया खाल्हे म कइसे करे रे? कइसे करत रहे रे? वो तो कांदी लुवत रहे बे। भाई रे, कहाँ जात हस रे? मोला कहे रे? हव। मैं तरिया जात हूँ जी। तरिया? ते जी। काबर जी? अरे गरी खेले बा। गरी खेले बा? तो? भाई रे, हाँ। ओइसन में महू ला लेग ना यार। चल बे, डिस्टर्ब करथस ते हा। माँ कसम नी करों। नहीं करस रे? हव। लेगे ब लेगहूँ भाई, एक शर्त में लेगहूँ। अइसे का शर्त हे? गाना आथे रे? तरिया के जात ले। हाँ? हव, आथे ना। गाऊँ? हव। तो वइसन में सुना दे भाई रे। ले सुन ता। मेरा चैन वैन सब उघरा। हद रे। तैं उल्टा बटन लगा रे। क्या बात है भाई रे, मजा आ गया यार। ए पार आ रे। अरे, मजा आ गया भाई रे, मजा आ गया। ए पार नी जमे, ए पार आ रे। अरे, का हो गया भाई रे? खजवा रे, खजवा रे। खजवा रे, खजवा रे। आहा। मोर माड़ी माड़ी ल खजवा रे। अरे अंधरा, पूरा पूरा खजरी खानदान के कबे। हे रे। ओए। ये दे आ गेन तरिया। ई तरिया हरे। इही तरिया हरे। हाय रे। हाँ। ते ए पार खेल। ठीक। मैं ए पार खेलथों। चल ठीक है रे। ले ठीक है। ये, ये, ये ले। ये भाई रे। ओए। का चारा ला हस जी? पहिली ते बता, ते का चारा ला हस? मोला कहे भाई रे। हव। मैं तो आजकल गेंगड़वा ला छोड़ देंव। त का चारा ला हस? अबे कुकरी पोटा ला हूँ। देखा भला, देखा भला। देखबे रे। हव। वाह, ठंडा भाई, ललिया गे। भाई रे। ओए। अब ते का चारा ला हस जी? मैं ते एक नंबर चारा ला हूँ बे। ना? हाँ। धरथे रे? इतना मछली धरथे, इतना मछली धरथे। अरे दादा रे। पानी में बुड़ बुड़ के धरथे। हाँ। पानी में बुड़ बुड़ के धरथे रे। हाँ। तो वइसन में बीत के ढमपिटिक। ये, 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 ये। भाई रे, अतिक में हमर डोकरी दाई डोकरा बबा खुश। हव, त हमरो खेले लगही। ले खेल रे खेल। ये, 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 ये ले। अरे सुना कतिया, अई का हो गया? अई ये टुरा मन ह कइसे करत हे या? अई ये मन गरी खेलत या। चल तो झट जाबो। चल या। ते मोला काबर ढकले रे? ते मोला काबर ढकले रे? ते मोला काबर ढकले? माँ कसम भाई, मैं नो हों। गऊ? हव। ते नो हस रे? हव। अरे यार, महूँ नो हों भाई। लगथे कोई न कोई डरवात हे। अइसे? हाँ। चल टुरा मन, कोन कोन हे रे? पता कर तो रे। तेरी तो। हाँ ना। हे रे। ओए। काला पादे मनमाने हाँकथस जी? माँ कसम, जबरदस्त आइटम बे। कहाँ भाई, कहाँ रे? तोर पाछू डहन ला देख ना रे। ना? हाव। अरे वइसे नी कहे बे। का कथे? क्या माल है कथे बे? माल कथे रे? अरे। त कच्चा माल हे, पक्का माल हे रे? सुन ना भाई। ओए। ये मन ला पटांव का रे? त तोला पटाए बर आ जाथे रे। अबे, 25 साल एक्सपीरियंस हे मोला। अइसे? त जी। त ए बता, हाँ। ते हा कदे वाले ल पटाबे रे? मोला कहे रे? हाव। मैं ए पार वाले ल बे। ए पार वाले ला? इही पार वाले ला। त ए पार वाले ला मोर बर पटा दे न यार। ना? त ते साइड हो रे। ले पटा। अब मैं पटा। अबे थोड़ा धुरिहा जा ना बे। देख कइसे पटाथंव। बहारो फूल बरसाओ, भाई रे। ओए। अबे सीटी मारेंव ना। हाँ। लड़की मुस्कुरा दिस। मतलब हाँस दिस। हाँस दिस भाई। हाँसी तो फांसी। ये बात हे रे। हाव। तो वइसे मैं डायरेक्ट बोलहूँ रे। बोल रे, बोल रे। मोर रहत ले ते टेंशन भर मत ले। ना। हाव। ते साइड हो रे। अब हिम्मत आ करे, हम डायरेक्ट बोलबो। ये अपन बाला मरलैला। जाबे का धान लुए ला का? अंधरा, मैं एला अच्छा पटात होही कथों, त ये कइसे पटाथे? ए, अपन बोला, ये ला। मेरे लैला, जाबे का धान लुए ला। अब घर तिहार मनाथे, मंडई मनाथे, त तुंहर घर एकदम जी छुट्टा हो का बे? तोला पटाय ल नी आय रे? त तोला आ जाथे रे? मोला एक नंबर आथे। ना? हाव। पटा डारबे? हाव। ले हम देखत हन। ले देख मैं कइसे पटात हंव। ओए, ओए। मार खाही अंधरा नी बाचे अब। आवारा हवा का, आवारा हवा का, तोला झोंकाथों। माकर दोना में निकले हो पुर पुर ले। मैं एला अच्छा आता। भाई रे, ते नी जानस कोन कोन हे तेला रे? कोन हे जी? ए पार के कोन हे जानथस? हाँ। एकर नाम हे चमेली। चमेली। एकर नाम हे चमेली। मैं सिदार अउ ए हा तेली। भाई रे। ओए। अउ ओ पार के कोन हे जानथस? कोन हे जी? पूजा हे, पूजा। हव का जी? What do you पूजा, बने बने स्कूल वो। तुमन स्कूल नी जाव रे? स्कूल? हाँ। ए स्कूल वाले मामला मोर से नी जमे। त कइसे करहू? हमर संग जहू। हाँ। ते बिजलू धरहू ओ बिजलू। ते काला खाथस रे? दे ना। दे ना। ए धरे चमेली। काला रे? आवाज एक ठो लो। ए, ओए। तुमन स्कूल नी जाव ना? हाव। वहाँ ते करा ज्ञान ह खड़े हवे। बता देहू तहन तुमन कहाँ जाव रे? अइसे? त? ओइसन में चलो त चलो। ले चलो। ले चलो। अरे ए झूलेलाल। ओए। अरे कहाँ गे रहे तुमन यार? मैं तरिया गे रहे हंव। काबर जी? मछली पकड़े जी। मछली पकड़े। अउ ते कहाँ गे रहे रे? महूँ तरिया गे रहे हंव। काबर जी? गरी। गरी खेले बर। गरी खेले बर जाहू त स्कूल जाहू रे? ए स्कूल वाले मामला मोर से नी जमे। अरे झूलेलाल, अइसे काबर नी जमे यार? अरे कुछ नी मिले ना यार स्कूल में। झूलेलाल, ये मन सब स्कूल जाथे, त कुछ नी मिले करके जाथे भाई रे। अरे यार, जिसके पास अकल नहीं रहता है, वो स्कूल जाता है। हाँ यार, सही बात हे। जेकर म अक्कल नइ रहे ना, वही स्कूल जाथे। हाँ, पर ये बता बाबू रे, एमे तोर नाम बस ला लिख के बता दे, फिर मत जाबे स्कूल। मोर नाम? अरे तोर नाम बस ला लिख के बता दे रे। ए भाई जेठू, ओए। मोर का नाम हे रे? अरे तोर नाम मालूम तो का ते नाम लिख सकबे रे? ई पाय से मैं कहा झूलेलाल, अरे ज्यादा नहीं पढ़ू ते मत पढ़ू यार, पर तुहर दस्तखत के पुरतन पढ़ ले भाई रे। कोई मतलब नहीं है भाई, मैं नहीं पढ़ों। अरे एक दिन पछताबे झूलेलाल। कब जी? अरे पछताबे कब बताओं? हाँ। जेन दिन दस्तखत करे के नंबर लगही बाबू रे, वो दिन ये अंगूठा ल धरहू ना, तब याद आही। वास्तविक में संगवारी हो, अगर आज पढ़े लिखे रहतेन यार, तो जवान लड़का काम नहीं आतेन। रहन दे, रहन दे, ए अंगूठा से कोई मतलब नहीं है। जी। जब तक ये अंगूठा मजबूत है तब। अरे कैसे समझाओं यार? अरे सुनत हस झूलेलाल, अरे एक दिन और पछताबे बाबू रे। कब जी? अरे कहीं बाहर से चिट्ठी आही। हाँ। और वो चिट्ठी धर के जाबे सामने वाले घर में और कबे कि भैया चिट्ठी ला पढ़ दे। पढ़ दे। अरे वो कही कि भाई मोला काम से फुर्सत नहीं है यार, कोई दूसरा घर चले जा कही। वहां से फिर भागत भागत दूसरा घर जाबे झूलेलाल और कबे कि भैया चिट्ठी ला पढ़ दे। पढ़ दे। अरे वो कही कि भाई तोर चिट्ठी पढ़े बर मोर पास समय नहीं है यार, कोई दूसरा करा चले जा कही। ओतरी जान याद आही बाबू रे, वास्तविक में संगवारी हो, अगर मैं आज पढ़े लिखे रहतेंव यार, तो मोला 10 दुआरी जाए के नौबत नहीं पड़तिस। सही बात है भाई रे। ना। हव, ओइसन में मैं हा स्कूल जाहूँ। ते स्कूल जाबे रे? हव। त आज ले हम गरी नहीं खेलन। आज के बाद गरी नहीं खेलो ना। हव। अरे वइसन में टाइम मत करो यार, आज परीक्षा है और गुरुजी जल्दी स्कूल बुलाए हे, चलो जल्दी। ले चलो। चलो जल्दी चलो। अरे चलो, चलो। कहाँ रे झूलेलाल? हाँ, आइए, आइए, I am, बैठो बिराजो। सभी बच्चे लोग आ गए झूलेलाल? जी, जी। बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ। अगर यार मैं ये लड़का ला चमका देथों ना, तो गुरुजी नहीं आ रही तेकर पहले घर चल दिही संगवारी हो। एकर से अच्छा यार गुरुजी के आत ले रहन दे, चाहे ये लड़का स्कूल में कुछ भी करे यार। बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ। क्यों रे झूलेलाल? जी, जी। सभी बच्चे लोग आ गए? जी, जी। कोई बचा तो नहीं है रे? एको झन नहीं बाँचे हे। चलो ठीक है, खड़े हो झूलेलाल। जी। अच्छा ये बताओ झूलेलाल, जी। मैं कौन हूँ? जानत हों ना। कौन हूँ मैं? ते तो जेठू हरस। अरे यार, ये तो मेरा नाम है झूलेलाल। जी, जी। येला नहीं पूछों। त काला पूछत हस? जानते हो? नहीं। मैं स्कूल का कौन हूँ? कौन हो? कैप्टन मैं। ओ my God यार, कैप्टन। कैप्टन। टून, टून, कैप्टन। साला कैप्टन को मारोगे बे? ये रे साला। क्या समझता है? कैप्टन। कैप्टन। पढ़ना आता है? जी कैप्टन। साला बारी बारी से नंबर लगाऊंगा। जी, जी। क्या समझा है? कैप्टन। हाँ, ऐसा चमका के रखता हूँ मैं। अरे ज्ञान। अरे का होगे रे? पढ़ना आता है? खड़े हो। अच्छा ये बताओ ज्ञान। हाँ। 3 2 कितना होता है? 3 2? हाँ। 3 2 5 रे। हाँ। इतना बेवकूफ है यार ये। अरे गधा हो, 3 और 2 5 होही नहीं तो और कतिक हो जाही रे? कितना पागल है रे यार। अरे यार झूलेलाल। जी कैप्टन। अबे इसे बताओ, 3 2 कितना होता है रे? 3 2 32 होता है। अरे कैसे 32 होही रे? अरे 3 और 2 5 होही बाबू रे, कसनो जोड़बे तब ले। 3 प्लस 2 बराबर 5 होता है। ठीक। बीच में प्लस डाला नहीं है, कैसे 5 होगा बे? अरे गुरुजी, पूछ ले बोले। आ गया पढ़ने को। पढ़ने को। साला दिखने में हीरो जैसा, टोटल जीरो। क्या? कुछ करो, कुछ करो। कैप्टन हों, कैप्टन। एकदम सही बोला झूलेलाल, मैं स्कूल का कैप्टन हूँ। कुछ करना पड़ेगा झूलेलाल। जी। बैठ जाओ। आ गया साला पढ़ने का। खड़े हो बे। देखे रे झूलेलाल। जी कैप्टन। पढ़ना वढ़ना कुछ आता नहीं, अउ आ गया सेटिंग कर। साला सेटिंग दबाया है। सेटिंग खोल बे। काबर? सेटिंग खोल बोला ना। अरे गुरुजी काली का बोले हे, स्कूल में सबको सेटिंग दबा के आना है करके, अउ ते सेटिंग खोल बे बोलथस रे। सेटिंग खोल बे। अरे नहीं करके बोले हूँ ना। साला इसे पता है कि नहीं ना? कैप्टन हे, कैप्टन। अरे गधा, स्कूल के कप्तान तो मैं हरों, तोला कोन बना दिस रे? सेटिंग खोल बे। अरे नहीं करके बोले हूँ ना। सेटिंग खोल बोला ना। अरे नहीं बोले हूँ ना। साला मर्डर कर दूंगा यार। अरे जा तो कोई दूसरा चमकाबे बाबू रे, मोला बस मत चमका। अरे बाबा रे। ये साला मेरे को हल्के में ले रहा है, ये। अबे सेटिंग खोल बे। अरे नहीं करके बोले हूँ ना। तेरी तो साला मेरा किधर, ये। खोलत हूँ यार। चप्पल अंदर रख भाई, खोलत हूँ। साले मस्की तू देख डार में। मोला भर मत कोचक बे यार। अरे यार झूलेलाल। जी कैप्टन। तुम्हारा नंबर नहीं है ना? जी, जी। ये ज्ञान का नंबर है। जी। लेकिन कोई बात नहीं, एक बार इसे माफ कर देता हूँ। बैठ जाओ। ये पूजा। आई, का हो गे रे? तोला पढ़े ला आ जाथे वो? त कइसे नइ आही रे? तब पढ़ा डरबे। हाँ, पढ़ा डरबो। झूलेलाल। जी कैप्टन। पूजा हमला पढ़ात हे। तले पढ़ाओ। कलम के का। मोला डउका कबे का। मन डोले रे मन फगुन। चुप। अइसने कथे त हमला बने लगथे यार। अरे यार झूलेलाल। जी कैप्टन। ये टूरी ल पढ़ाय नइ आय। हाँ ना। अन्नारा का नइ पढ़ाथे वो। चुप रे। झूलेलाल। जी कैप्टन। लगता है बेटा ऐसे में हमारा स्कूल बर्बाद हो जाएगा। जी, जी। कुछ करना पड़ेगा झूलेलाल। क्या करना पड़ेगा कैप्टन? झूलेलाल। जी कैप्टन। आज के बाद हमारे स्कूल में हिंदी टोटल बंद। कामे गोठियाबो? कामे गोठियाबो? हाँ। अबे आज के बाद इंग्लिश में गोठियाबो। इंग्लिश आता है रे? नहीं। नहीं आता? नहीं। अबे लिखो और याद करो। जी कैप्टन। मैं बता रहा हूँ ना। जी। बैठ जाओ। तो सभी बच्चे लोग कॉपी पुस्तक निकाल लो और लिखो मेरे बच्चों। बच्चों, there is a Jhulelal. जी कैप्टन। कुछ समझा इंग्लिश रे? अपुड़ुचु, अपुड़ुचु, या। क्या बात है झूलेलाल, अबे तेरे को इंग्लिश मालूम हो गया। जी। इसका जबरदस्त प्रश्न निकला है। क्या निकला है? जानते हो? नहीं। I love you. इसका उत्तर क्या है झूलेलाल? ये इंग्लिश वर्ड हा मोर से नी जमे। अच्छा। ए टूरा ल पूछ, ठीक। नी ते टूरी मन ला पूछ, नी बताय तीनों झन ला नंगा ठूस। एकदम सही बोला झूलेलाल, अब पड़ेगा इन लोगों को पिटाई। जी। बैठ जाओ। ये तो गया झूलेलाल, ये थोड़ा बता लिया। हाँ, एक बचा है, ये चमेली। आई, का हो गे रे? खड़े हो। काई? चमेली। काई? एक प्रश्न का उत्तर तुमको देना है। देहूँ रे। देबे हो? दे देहूँ। का होही? चमेली। की? प्रश्न ये है। काहे? I love you. इसका मतलब क्या होता है चमेली? मैं तुमसे प्यार करती। अरे बाबा, माता रिकॉर्ड मारिया। मोला पता च नहीं है ना, चमेली मोर सन प्यार करथूं कथे। चमेली। काय रे? तैं मोर सन प्यार करथस वो? कर रे, तैं दिन भर सुते रथस। सुन ना चमेली, मैं तोर बर का लाहूं वो? आई, का लाने हस? वो गुलाब के फूल लाहूं चमेली। Oh my God. महकथे वो? साथे। झूलेलाल। जी देवतुन। चलो सभी बच्चे लोग पढ़ो, मैं थोड़ा सूत रहा हूँ झूलेलाल। खड़े हो। जय हिंद सर, जय हिंद सर। जी, जी। होता है बच्चों, होता है। मेरे बच्चों, चिची डॉन बच्चों, चिची डॉन। झूलेलाल। जी गुरुजी। क्या हो रहा था? देखिए, देखा हो रहा है। देखा हो रहा है। पढ़ना लिखना तो है नहीं, स्कूल में आके बदमाशी करते हो रे। Yes sir. Sir बोलते हैं, तुम्हारे माँ बाप कितने खर्च करके तुम्हें स्कूल भेज रहे हैं। जानत हों ना। जानत हों। और स्कूल में आके बदमाशी करते हो रे। Yes sir. पता चलेगा बेटा। एक काम करो रे, तुम लोग शांति के साथ बैठ जाओ बेटा। शांति तो नइ हे गुरुजी, काकर सन बैठूं? वो धान लुए ल गे हे गुरुजी। शांति के मतलब समझते हो रे? इतवारी टूरी। ना हो, मैं चुपचाप बैठने के लिए बोल रहा हूँ, इतवारी का टूरी बोलता है। देखो झूलेलाल। Yes sir. विद्यार्थी जीवन बार बार नहीं मिलता झूलेलाल। विद्यार्थी जीवन एक कच्चे धागे के समान होता है, जिसको जिस रूप में ढालो उस रूप में ढल जाता है। झूलेलाल। Yes sir. अगर तुम लोग अच्छा पढ़ोगे लिखोगे तो मास्टर बन सकते हो, डॉक्टर बन सकते हो, अच्छा खेती किसानी कर सकते हो। झूलेलाल। Yes sir. अगर अच्छा विद्यार्थी बनना है तो संस्कृत में कहा है बेटा, काक चेष्टा वाको ध्यानम, स्वनिद्रा स्वाल्पाहारी, गृह त्यागी विद्यार्थनम पांच लक्षणम। विद्यार्थी को कैसे होना चाहिए? विद्यार्थी को कौवे की तरह ताक होना चाहिए, बगुले के समान ध्यान, कुत्ते की तरह नींद, कम भोजन और गृह त्यागी होना चाहिए। अगर विद्यार्थी ये पांच गुण को अपने विद्यार्थी जीवन में ग्रहण करता है तो अपने विद्यार्थी जीवन से कभी भटक नहीं सकता। देखो झूलेलाल। Yes sir. आज तुम लोगों की परीक्षा है, जो पहला प्रश्न का उत्तर बताएगा, इस स्कूल में पहला स्थान रहेगा। Yes sir. तो बैठ जाओ झूलेलाल। तो हमारा पहला प्रश्न है, हमारा भारत देश, हमारा भारत देश पहले किसके गुलाम में था और कब स्वतंत्र हुआ? यस सर, मालूम है सर, मालूम है, मालूम है। मालूम है झूलेलाल? Yes sir. अच्छी बात है बेटा, फिर बताओ। हमारा भारत देश अच्छा। पहले महुआ दारू का गुलाम था सर। और कब स्वतंत्र हुआ बेटा? मेरे ख्याल से सन 1961-62 में हुए होंगे सर। इधर आ। बहुत याद करके है ना? Yes sir. बैठ में। कोई लड़का है, लड़की बता सकते हो? मैं बता सकता हूँ सर। बताओ यार। हमारा भारत देश पहले अंग्रेजों का गुलाम था सर। अंग्रेजों का गुलाम था, शाबाश बेटा। और कब स्वतंत्र हुआ ज्ञान? 15 अगस्त सन 1947 में स्वतंत्र हुए सर। धन्यवाद बेटा, उत्तर सही है ज्ञान। पूजा, उठो बेटी। अच्छा ये बताओ पूजा, औरत, औरत का सबसे बड़ा श्रृंगार क्या है? पति सर। पति तो है, लेकिन कैसे? सर जी, औरत के हाथ में चूड़ी, गले में मंगलसूत्र, मांग में सिंदूर नहीं, वो पति कहाथे sir. Very good, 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 very good. मैं बताय रहेंव ते वाला हरे न वो। अउ मैं बताय रथों तेच ला बताथे टूरी हा। टूरी हा। बहुत याद करके आए हो ना? Yes sir. अभी तेरा नंबर आया नहीं है बेटा, इधर बैठे रहो। चमेली। जी सर। उठो बेटी। हाँ सर। अच्छा ये बताओ चमेली। जी सर। तुम्हारी जन्म स्थान कहाँ है? छत्तीसगढ़ सर। गलत, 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 बिल्कुल गलत। तोर जन्म स्थान छत्तीसगढ़ थोरे हरे। का हरे मरे क्या? तोर जन्म स्थान तो ढेकी कुरिया हरे। इधर आ बे, इधर आ बे। बहुत याद करके आए हो ना? Yes sir. अभी पता चलेगा बेवकूफ। सीधा खड़ा बे। सावधान। एक प्रश्न है, एक नारा है। ये वाला। अबे! मेरा भेजा खा जाएगा। जो महापुरुषों ने कहा है, वो नारा बता रहा हूँ, तुमको उत्तर देना है बेटा। Yes sir. तो ध्यान से सुनो, तुम मुझे खून दो। ये हो रे कमीना। खून के मतलब समझते हो रे? खूंदना। खूंदना, खून डालेगा। खून के मतलब लहू होता है बेटा। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा। ये किसका नारा है झूलेलाल? ये तो नेताजी सुभाष चंद्र बोस की नारा है सर। शाबाश बेटा, उत्तर सही है झूलेलाल। बैठ जाओ बेटा। जेठू राम। जी गुरु। अब तेरा नंबर है बेटा। जी गुरुजी। अच्छा ये बताओ जेठू राम। जी गुरुजी। हमारे देश का, हाँ। बे पहले सुन लो, हमारे देश का राष्ट्रीय पक्षी क्या है? नी जाना गुरुजी। लगे। मालूम है गुरुजी। फिर बता बे। गुरुजी, हमारा देश का राष्ट्रीय पक्षी क्या है? क्या है? क्या है? मैं पूछ रहा हूँ, मेरे को क्या है? वो हमारा तो याद आ गया गुरुजी। बताओ रे। गुरुजी। अच्छा। हमारा देश का राष्ट्रीय पक्षी क्या है? क्या है? वो तो बॉयलर है। क्या है? बॉयलर है। अरे कमीना हो, खाने पीने का याद आ जाता है, हाँ? बॉयलर, फिर काकरेल, फिर नहीं बोलेगा बे, उत्तर गलत है। बताओ बेटा, क्या है रे? हाँ। कोन हे मोर किथे? कोन हे? कोन हे? कोन हे? तोर थोरे, मोरे, मोरे, मोरे। ये हो गया तुम लोगों की परीक्षा। बेटा ज्ञान। जी सर। उठो बेटा, मैं तो सोचा नहीं था, लेकिन आज इस स्कूल का और अपने माँ बाप गुरुजी का नाम रोशन कर दिया। तुम स्कूल में पहला स्थान रहा है ज्ञान। प्रणाम सर। खुश रहो बेटा। पूजा, तुम क्लास में दूसरा स्थान रही है बेटी। धन्यवाद। चमेली। जी सर। तुम भी पास हो गए बेटी, और अच्छा मेहनत करना। एक घाव अउ सर। धन्यवाद। हो गे या? हो गे या? पास तो हंव रे, स्कूल में का हूँ? अरे झूलेलाल। जी गुरुजी। अरे तुम भी पास हो गए बेटा। पास हो गए गुरुजी। हाँ झूलेलाल। लेकिन ग्रेस व्रेस तो नहीं मिलिस ना गुरुजी? नहीं, वैसा ठीक है, ठीक है। लेकिन लटपट हुआ हूँ क्या सर पास? साधारण है, लेकिन एक बात है झूलेलाल। जी गुरुजी। अगर तुम रात दिन पढ़ोगे ना, हाँ। तो जरूर मेरिट आ जाओगे बेटा। गुरुजी, रात दिन पढ़ूंगा तो कतिक जान सुतूंगा? अरे वैसा नहीं रे, 4 बजे उठना, पढ़ाई चालू करना। Yes sir. धन्यवाद बेटा, तुम पास हो गए। और मेरा एक लड़का फेल हो गया, उसको भी बताना जरूरी है। जेठू राम। जी गुरुजी। उठो बेटा। बेटा जेठू राम। जी गुरुजी। आज के परीक्षा में ये तुम्हारे सभी साथी लोग पास हो गए। पास हो गए गुरुजी। ये लोग सभी लोग पास हो गए बेटा। बढ़िया है गुरुजी। और तुम फेल हो गए जेठू राम। का कहे हो गुरुजी? स्कूल में अकेला फेल हो गया। ये स्कूल में अकेला फेल हो गया गुरुजी? फेल हो गए जेठू राम। वाह गुरुजी, का खबर सुनाए गुरुजी, मन गदगद हो गए गुरुजी। सोचो गुरुजी, सोचो। अच्छा। ये स्कूल में अकेला फेल, बोलो तो कितना बड़ा गौरव के बात है गुरुजी। मोर मान सम्मान होत हे गुरुजी। देखो ना भोकवी भोकवा मन ला। जेठू राम, अभी तक के तुम पास और फेल का मतलब नहीं समझा है। पास के मतलब ये होता है जेठू राम, आगे क्लास कक्षा में जाना पड़ता है। तुम फेल हो गए, आज के बाद फिर इसी कक्षा में पढ़ोगे बेटा। मेरी कक्षा पढ़े लगही गुरुजी। पढ़ना पड़ेगा। गुरुजी, वैसन में पास कर दे गुरुजी। जेठू, ये तो परीक्षा है बेटा, ये हो नहीं सकता। इसी बात को तुमको बार बार बताया, समझाया, लेकिन तू मेरा बात समझा नहीं। मैं कहा था, करत करत अभ्यास के जड़ मति होत सुजान, रसरी आवत जावत ही ए निशान। जेठू राम, कठिन से कठिन काम जो है, बार बार रटने करने से सरल हो जाता है, लेकिन तुमने वो काम नहीं किया, इसलिए तुम फेल हो गए रे। का होइस गुरुजी, आज फेल हो गेंव त हो गेंव गुरुजी। फेर मोर एक ठक विनती हे गुरुजी। क्या बात है? गुरुजी। अच्छा। जइसे हमन ला पास करे हो गुरुजी, वइसने पास करहू, त मैं तोला 500 रुपया दूहूँ गुरुजी। क्या? 500 रुपया गुरुजी। वाह रे कमीना! गुरुजी को रिश्वत की बात करता है हरामखोर। तुम्हारे जैसे विद्यार्थी को तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए कमीना। गुरुजी रिश्वत लेने वाला नहीं होता है रे, गुरुजी तो ज्ञान देने वाला होता है। और गुरुजी को रिश्वत की बात करता है कमीना। जेठू राम, अगर तू भी अच्छा पढ़ा लिखा रहता बेटा, तेरा भी ज्ञान का पूजा होता कमीना। आज देखो, सबकी ज्ञान की पूजा हो रहा है। और गुरुजी को रिश्वत की बात करता है। यही तो हो रहा है आजकल। गुरु शिल्प बधिर का लेखा, एक न सुनई, एक नहीं देखा। कमीना, तू तो जानवर से गए भी है हरामखोर। चले जा हरामखोर। झूलेलाल। Yes sir. ये कमीने लड़के के साथ में कभी दोस्ती मत करना बेटा। Yes sir. तुम लोगों की छुट्टी है, जा सकते हो झूलेलाल। अरे जय राम जी, जेठू राम। जाना बा। जय राम। अरे अच्छे डिवीजन से पास होस यार। जी, हम तो अच्छे डिवीजन से पास हो गए। जाबे गैरी खेले बा? अबे मछरी धरे बा। अरे समारू के टूरा, ते मोला ताना मारत हस रे। आज स्कूल में पास हो गए त ते मोला ताना मार के जात हस रे ज्ञान। गुरुजी बोलिस ज्ञान के पूजा। अपन आप ला होशियार समझ गेस रे ज्ञान। काय का होशियार हस ज्ञान? ये वादा है जेठू राम के। पूजा होही तो सिर्फ जेठू राम के पूजा होही। हाँ, माँ के आशीर्वाद से। अरे पूजा। माँ, मैं स्कूल में पास हो गया, माँ। ये कहीं थी पास हो गई वो? हाँ, माँ। अरे सियान। अरे का हो गे? अरे लइका पास हो गे वो। टूरी पास हो गे? तो? टूरी पास हो गे? पास हो गे वो। मोर दिमाग खराब हो गे। अतिक खर्चा करके पढ़ात हंव, मैं फेल होही कहिके पढ़ात हंव। काय टूरी? ले देखे। बात के तो नरी फेंकार दे सभी। कस वो, फेल बने, पास बने हो। अरे मैं फेल बने हंव कथंव। सुना ससिया, ये माँ बाप के सोच होथे पूजा के बाबू। आज मोर लइका पढ़ लिख के पास हो जातिस, कोई जगह नौकरी में लग जातिस कथे हो। मैं फेल बने हंव कथंव लेना। ले देखे रे। बाबूजी, मैं गांव के स्कूल में पढ़ के पास हो गेंव बाबूजी। आगे के पढ़ाई करे बर शहर जाहूं कथों गा। ते शहर पढ़हूं कथस बेटा? हाँ बाबूजी। मैं शहर में नइ पढ़ांव बेटा। काबर गा? तोर माँ से काम बुता म लग जाथे, अइसे सोचे बेटा। माँ। हाँ पूजा। बाबूजी ला समझा ना यार। देख वो, हमर एक झन बेटी पूजा के बाबू। हाँ भाई। हमर पूजा जतका पढ़ही वतका पढ़ाबो वो। ले बेटा पढ़ाबो। हाँ बाबूजी। सुनत बेटी। हाँ माँ। ते तरिया ले नहा के आ जा, मैं तोर तैयारी करत हंव। ले माँ, मैं तरिया ले नहा के आत हंव, मोर तैयारी करके रखे रहिबे वो। ले जा बेटी, जल्दी आ जा वो। हाँ माँ। ले जल्दी तैयारी कर। चलना चाहिए का? हमर घर डोकरी दाई कहे रिहिस मोला, "बेटा झूलेलाल, 2 बजे स्कूल आबे बेटा, अउ तरिया जाबे गरी खेले ला," कहिके। हमर घर डोकरी दाई हा डोकरी हो गे हे, फेर इतना मछली खाथे, इतना मछली खाथे, कांटा गड़थे त चप्पल पहिन के खाथे। अति अकन डोकी दाई के, अति अकन डोकरा बाबा के, अति अकन मोर, अति अकन मछली में माड़ी भर झोर। चलना चाहिए मोला गरी खेले बर खोरे खोर। चल शहर जात हन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जात हन। चल शहर जात हन गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जात हन। छोड़ के गँवई शहर डहर झंझा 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 रे, मोर गँवई गंगा। छोड़ के गँवई शहर डहर झंझा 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 रे, मोर गँवई गंगा, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा। अरे चलो यार, का करबे संगवारी हो। अरे महूँ ये गाँव स्कूल में पढ़त रहेंव यार, अउ पढ़ लिख के पास हो गेंव, लेकिन का करबे संगवारी हो, आज यार मैं ये गरीबी के नाम लेके मजबूर हूँ, अउ वही मजबूरी के नाम लेके आज मैं ये पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर जात हँव भैया हो। का करबे संगवारी हो, हमर जैसे ये गरीब मन ला ये बीता भर पेट के लिए बहुत बड़े मजबूरी उठाए बर लगथे। अरे लगे हे भैया हो, अरे दिखे बर तो दिखथे रे संगी, अरे दिखे बर तो दिखथे गा भैया, अरे बीता भर के। जियत भर ले मनखे मन के मवाथे परेट गा। जियत भर ले मनखे मन के मवाथे परेट। दिखे बर तो दिखथे रे संगी, दिखे बर तो दिखथे गा भैया, बीता भर के पेट गा। जियत भर ले मनखे मन के मवाथे परेट गा। जियत भर ले मनखे मन के मवाथे परेट। अरे मोला ये आवाज मारिस ते कोन हे? अरे मैं देखथों पर मोला कोई नइ दिखे यार, लेकिन ये आवाज मारिस ते हर कोन हे? अरे कोई रहा संगवारी हो, वइसे भी अपन ला कोई मतलब नइ हे यार, अपन काम से काम, चाहे कोई रहा यार वो हर। ये कोन कोन टूरी हे? मंजन करके पीट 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 थूकत हे। तभे त मोर गरी म पूरा केंवट कीरा धरत हे। ये मन मोर दिमाग खराब करत हे। केंवट कीरा ठोनक ठोनक के जावत हे। हाँ, जान डरेंव, जान डरेंव। ए उर्मिला हरे अउ रमशीला हरे। तेरे कहाँ के उर्मिला अउ रमशीला, इतना मार मारूंगा ना वो, तेरा नींद पड़ जाएगा। रहा ले ले, मैं तेरे को पता लगाता हूँ। तेरे कहाँ के उर्मिला रमशीला, तेरी तो। ओहो, मैं टूरी टूरी होही, मंजन करे बर होही कथों दादा। ए मन टूरी टूरी नो हे, ए मन तो टूरा टूरी हे। ए मन मंजन करे बर नइ आए हे, ए मन कोलगेट करे बर आए हे, कोलगेट। कोलगेट करे चाहे मंजन करे, हमला का करना हे दादा। हाँ, फेर ए टूरा अउ ए टूरी तरिया मेड़ में कइसे करथे तेला बेसरम के तरी म लुका के देखहूँ। अउ हमर घर डोकरी दाई ल कहि दूँ, डोकरी दाई, आज मछली नइ धरिस वो, पूरा केंवट कीरा परेशान करिस कहिके। चलना चाहिए, बेसरम के तरी म लुकाना चाहिए। आई, ले देखे या बहिनी, एक जान ला अतेक जोर से चिल्लात हों, तिहाँ ले नइ सुनत हे या। अब करों तेला कइसे करों? तोला जइसे करना हे तइसे कर। मोर पास एक आइडिया हे, ज्ञान ला गोटी में मार के देखों, ज्ञान मोला जरूर पलट के देखही या। ये गोटी मारो रे सना ना ना जा। अरे मोला गोटी में फेंक के मारिस ते कोन हे? अरे मैं देखों पर मोला कोई नइ दिखे यार, लेकिन गोटी मारिस ते हर कोन हे? अरे कोई रहे संगवारी हो, वइसे भी अपन ला कोई मतलब नइ हे यार, अपन काम से काम, चाहे कोई रहे यार वो हर। अबे जोजवा, माँ कसम, अतिक बड़ पथरा रतिस नी, एकर तरवा ल मारतेंव चटक जतिस। टूरी हा गोटी म फेंक के मारथे, तिहा पता नइ चले। एकदम जोजवा हे, जोजवा। आई, ज्ञान ला गोटी में फेंक के मारेंव, तिहाँ ले नइ सुनत हे या। अब करों तेला कइसे करों? हाँ, जाके सीधा चूम दों का या? आहा, हर बाल्टी कुआं के पानी ला डूम, ओ टूरा ल छोड़ दे, मोला चूम। नहीं, नहीं, चुमाई में नइ बने। ज्ञान ला एक घाव गोटी में मार के देखथों, ज्ञान मोला जरूर पलट के देखही या। तीसरी गोटी मारो रे, धनी ला फल जाय तिरैया लइके गोटी मारो। अरे यार, देख ले मोला परेशान करके रख दिस। अरे मैं देखथों पर मोला कोई नहीं दिखे यार, लेकिन एक गोटी में फेंक के मारते ते कोने। अगर कोई सामने आतिस ना, दू चार थप्पड़ लगातेंव, सीधा अपन रास्ता नापतिस। लेकिन कोई बात नहीं संगवारी हो, यहाँ से और कुछ दूर हट देथन यार, चाहे कोई रहय यार वो हर। कम बुद्धि खतरनाक, ज्यादा बुद्धि सत्यानाश। ए टूरी हा, ए टूरा ल एक घा मारिस तिहा नी जानिस, दू घा मारिस तिहा नी जानिस। असल में ए टूरी के में निशाना नहीं हे, निशाना। निशाना देख के मारतिस ते ए टूरा के तरवा ल परतिस। ए टूरी के में निशाना नहीं हे त नहीं हे, निशाना हे जबरदस्त मोर में। त मारो त मारो, कमे मारो, मोर करा कहीच नहीं हे, मोर करा कहीच नहीं हे, नहीं मोर करा हे, मोर करा हे एक चीज। वो का चीज हे जानथो? मोर करा हे दू ठन अंडा। अंडा म फेंक के मारहूँ ना, तब पता चलही ए जोजवा ला। तेरे कहाँ के जोजवा, तेरी तो। ये है मेरा दो अंडा। ये अंडा में मारूंगा ना, टूरा के तरवा में लटकेगा फद ले, टूरी को देखेगा बग ले, मैं करूंगा जग ले। तीसरइया गोटी मारव रे, तरवा ला पर जाय चिरैया लगे। पूजा, तैं तो मारे फेंक के। हाँ, मैं हाँ। तोला काबर मारहूँ? यही ज्ञान? तीर फेंक के मारे हस, ये अंडा में। ज्ञान, मैं सही कहत हूँ ज्ञान, मैं नहीं मारे हूँ ज्ञान। सच में तैं नहीं मारे हस? हाँ। अरे मैं तोला मारे होही का करके बोल परे हूँ, मोर से गलती होगे, मैं तोर से माफी चाहत हूँ। ओ ज्ञान, एमे माफी मांगे के का बात हे ज्ञान? काहे बिना मतलब के बोल परे हँव मैं तोला मारे होही का करके। सुनत हस ज्ञान? हाँ पूजा। तैं कहाँ जात हस ज्ञान? तैं मोला केहेस पूजा। हाँ। पूजा, आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर जात हूँ पूजा। तैं अतिक हुसियार होके खाए कमाए बर शहर जाहूँ कथस? हाँ पूजा। ये बात तोला बिल्कुल भी शोभा नहीं दे ज्ञान। पूजा, अरे तैं तो जानत हस मोर घर के स्थिति ला, अगर मोर पास कोई पढ़े लिखे के पुरता नौखाद रहतिस ना, आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर नहीं जातेंव पूजा। तोर पढ़ाई लिखाई में जतिक भी खर्चा आही, ओला मैं ह दूहूँ ज्ञान, लेकिन तैं पढ़ ले ज्ञान। देख पूजा, जब तक ना अपन दोनों पैर में खड़े नहीं होबे ना, तब तक मजबूत नहीं आए। अरे दूसरा के पैर में खड़े रहबे, कब फिसर जही तेकर कोई भरोसा नहीं रहय पूजा। पढ़ ले रे, पढ़ ले। टूरी ह पइसा देथे, फोकट में 12 महीना तर ले। सुनत हस ज्ञान? हाँ, पूजा। चल ले कन बैठ के गोठियाबो ज्ञान। अरे ऐसे। आहते, ए टूरी अउ ए टूरा तरिया मेड़ में कइसे तो करत हे। मैं जान डरेंव, जान डरेंव, जान डरेंव। एमन कइसे करत हे? एमन मंडई मनाबो कहिके तैयारी करत हे। अजी गुटखा खाने से कैंसर होता है, राधा सौंफ खाओ। अजी गुटखा खाने से कैंसर होता है, राधा सौंफ खाओ। एकरे कइसे करत हो रोगही रोगहा हो, ओ डहन नी जाओ। ज्ञान, हाँ, पूजा। तैं कितना बुद्धू हस ज्ञान। अरे मैं बुद्धू वाले बात का हे तेमे पूजा? सुनत हस ज्ञान? हाँ। मोला तो अइसे लगथे कि सामने में बैठा के नजर भर तोला देखत रहिथे। अरे पगली, ज्ञान। अरे तैं ये गरीब लड़का ला काबर छेड़थस पूजा? ये सब बात अच्छा नहीं है यार। ज्ञान। हाँ पूजा। मैं जब तोला नहीं देखों ना, ना तो मोला खाए ला भाय, ना तो मोला पिए ला भाय ज्ञान। अरे पागल वागल तो नहीं होथस, कुछ के कुछ बोलथस। देख पूजा, हाँ? अगर कोई हमला गाँव वाले मन देख परही ना, अरे गलत समझही रे पगली, थोड़ा दूर हट के बात कर। अरे ओत के बइठ ना रे, ओत के रे। माँ कसम, मैं एकर जगह में रहतेंव ना, ऐसे ओत के बैठतेंव, ऐसे। अरे टूरा एकदम एकदम जोजवा। ए टूरी हा ए टूरा ल इतना पटात हे, इतना पटात हे, फेर पटबे नइ करत हे। अजी ओंठ फटा है तो ब्रो प्लस लगा लो, अजी ओंठ फटा है तो ब्रो प्लस लगा लो। ये टूरा नइ पटत हे, ते ये डोकरा को पटा लो। यार, हाँ, देख तो क्या, वहाँ दे पेड़ में का बइठे हे? कति पेड़ में केस वो? वहाँ दे। अरे वो लीम पेड़ में। हाँ, वहाँ दे। कहाँ, कहाँ? वहाँ दे, वहाँ दे। कहाँ? ए ले, ए टूरी, ए टूरा ल चूम दिस रे। चूमिस ते एको कन नी बाजिस। आजकल के मन चूमथे ते बाजेच नहीं। चूमे के मामला में हमर घर डोकरी दाई। हव, मोला इतना चूमे, इतना चूमे, अउ कइसे बाजे जानथो? चुट चुट, चुट चुट, चुट चुट, चुट चुट। ता मैं का कहंव डोकरी दाई ला? केहेंव, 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 केहेंव। अगर मोर डोकरी दाई हा एकर रतिस, ते पता नहीं अभी पूरा डबल मीनिंग चलत हे। अरे मैं तोर दिल के बात ला अभी तक मैं नहीं जान पाया। मैं ज्ञान ला मोर दिल के बात बतात हंव, तिहां ले नहीं समझत हे या। ज्ञान, मैं तो तोला जी अउ जान से चाहत हंव। अरे हव, सच में तो बोल। अरे तैं कहाँ और मैं कहाँ, ये जमीन आसमान फर्क हे। और ये मिलन कभी नहीं हो सके पूजा, कभी नहीं हो सके यार। वायर में करंट नहीं आथे, करंट नहीं आथे, करंट नहीं आथे। आज तैं कहाँ अमीर घर के लड़की और मैं गरीब के बेसहारा लड़का। अरे ये शोभा नहीं दे रे पगली, शोभा नहीं दे पूजा। प्यार में अमीरी गरीबी थोड़े ना देखे जाथे यार। पूजा, लेकिन मैं तोर लायक मैं नहीं हूँ पूजा। अरे ये बस्ती वाले मन देखही मोला हाँसही, मोर ऊपर थूकही पूजा। एकर से अच्छा और तैं कोई दूसरा रास्ता अपना ले, पर ये गरीब के रास्ते से तैं हट जा पूजा। ये बस्ती वाले मन देखही त हाँसही कथस ना, हाँसन दे ना हँसइया ला। पूजा, लेकिन तैं जैसे टाइप के लड़का सोचत हस, अरे मैं वैसा टाइप के लड़का नहीं हूँ पूजा, नहीं हूँ यार, नहीं हूँ। और वैसे भी मोर पास समय नहीं है, मोला जाए बर टाइम होथे, तैं मोर रास्ता में आड़ा मत पड़। ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, ना जा मुझे छोड़ के। ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, ना जा मुझे छोड़ के। ओ जाने वाले, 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 ओ जाने वाले। पूजा, अरे तैं लाखों उपाय कर ले रे पगली, लेकिन ये ज्ञान ना, ये तोर मया के जाल में कभी फंसने वाले नहीं है, कभी नहीं। ठीक है ज्ञान, आज मोर मया के जाल में नहीं फंसों कथस ना? अरे नहीं करके बोले हूँ ना। त एक मोर वादा है। अच्छा। ओ कोया पेड़ दिखत हे ना? हाँ, दिखत हे, दिखत हे। तेमे जाके तोर नाव लेके अपन जान ला देके मर। अरे जा, जा। अरे। अरे यार, अगर मैं लड़की के बात ला नहीं मानत हूँ संगवारी हो, अरे बिना मतलब के यार मोर ऊपर इल्जाम लग गे। वइसे भी महूँ ला पढ़े लिखे के शौक लगथे, लेकिन का करबे यार, आज मैं गरीबी के नाम लेके मजबूर हूँ, अउ वही मजबूरी के नाम लेके आज मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के खाए कमाए बर शहर जात रहे हूँ। अउ ये लड़की कथे कि पढ़ाई लिखाई में सहयोग करहूँ करके। ठीक हे पूजा, ते कहाथस, तोर बात के लिए मैं मंजूर हूँ यार। ठीक हे यार। ए ले, ए टूरी हा, ए टूरा ल चमकइस ना, तहन टूरा के पोटा सोप ले कर दिस। एक घाम तैयार हो गे, एक घाम में। तुमन तरिया मेड़ में कहीं करो दादा, हमला मछली से मतलब। सुनत हस पूजा? का हो गे? दाई, ये गरीब लड़का ला हाँ? अपन ये मया के जाल में फंसा के धोखा तो नहीं दे देबे पूजा? ज्ञान, ते कइसे बात करथस ज्ञान? मैं तोला काबर धोखा दूं ज्ञान? सुनत हस पूजा? हाँ। अगर तैं मोला धोखा दे देबे ना, तो ये गरीब लड़का बिन अधर के हो जही रे पगली। धोखा नहीं दूं ज्ञान। सुनत हस पूजा? हाँ। अरे यार, आजकल लड़की मन के ऊपर कोई भरोसा नहीं रहा हे पूजा। अरे अच्छा से लड़का देखथे, अरे लड़की बहक जथे रे पगली, बहक जथे। सुनत हस ज्ञान, ते जइसन लड़की समझत होबे ना, वइसन लड़की मैं नहीं हों ज्ञान। सुनत हस? हाँ। अरे जे पक्का भरोसा दिलाथे ना, अरे ओकरे ऊपर कोई भरोसा नहीं रहा हे पूजा, कोई भरोसा नहीं रहा हे यार। अरे उही ला कथे रे पगली। का कथे? अरे मतलब के दुनिया में कौन किसका होता है? हाँ। अरे मतलब के दुनिया में कौन किसका होता है? धोखा तो यार वही देता है जिस पर भरोसा होता है। दीपक भैया ने हमें 10 रुपया दिया, हमने झोंका। दीपक भैया ने हमें 10 रुपया दिया, हमने झोंका। तुम्हर मन के प्यार ला देख के मैं ह झउहा भर पोंका। सुनत हस ज्ञान? हाँ पूजा। अजी चांद चांदनी से होती है, मगर सितारों से नहीं। अजी चांद चांदनी से होती है, मगर सितारों से नहीं। कैसे? मोहब्बत एक से होती है ज्ञान, इन हजारों से नहीं। हमें तो गरी ने लूटा, मछली में क्या दम था। हमें तो गरी ने लूटा, मछली में क्या दम था। हमारा डोकरी दाई मछली साग रांधा, वहाँ झोर कम था। सुनत हस पूजा? का हो गे? लेकिन यार, हाँ? ते ये ज्ञान ला ना, ये पत्थर दिल के मत समझबे पूजा। काबर? भले यार, ये लड़का ना दौलत से गरीब हे रे पगली, लेकिन दिल से नहीं यार, दिल से नहीं। अरे यार, अरे मैं तो तोला बहुत पहले से चाहत रहेंव पूजा, लेकिन मैं तोर दिल देखत, तोरे सुरता आथे, तोरे सुरता। झूठा कहीं के। अउ सुनत हस, हाँ? दिन भर में ना ये बस्ती में 50 चक्कर लगाथंव पूजा, मात्र एक झलक तोला देखे के खातिर। अउ सुनत हस? का हो गे? अरे ये तोर सुंदर चेहरा अउ ये पतली कमर ला पगली, अरे देख के मैं तो दीवाना हो गेंव यार, दीवाना हो गेंव। ओहो, कमरिया लचके रे। बाबू जरा बच के रे, दिल मेरा धड़के रे। सुनत हस पूजा? का हो गे? लेकिन यार, ये तोर मया मोला निभाए बर बहुत जोर देही जइसे लगथे रे पगली। सुनत हस ज्ञान? हाँ पूजा। मैं तो तोर प्यार में बही पगली अउ दीवानी हो गेंव ज्ञान। अरे सच कहत हस? दीवानी। सहे नहीं जाय पीरा मन मा समा जा। तबले अगोरा तो आ जल्दी आ जा। बिन बिताए वो रस मया के पियाए ना। पहली नजर मा वो मोर मन मा समाए ना। मोला बइरी बनाए ना, मैं होगे दीवानी रे, कामनी गवाए ना, मैं होगे दीवानी रे, कामनी गवाए ना। पहली नजर मा मोर मन मा समाए ना। ज्ञान, ते जात हस ज्ञान? हाँ पूजा, मैं जात हूँ यार। ज्ञान, ते जाए बर जात हस, लेकिन अपन पूजा ला भुला तो नइ जाबे ना? पूजा, अरे मैं तोला अइसे कइसे भुला जाहूँ रे पगली? अरे मैं तोला जिंदगी भर नहीं भुला सकों पूजा। मोला तो अभी तक भरोसा नहीं हे ज्ञान। पूजा, तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे? अरे भरोसा रख पूजा, भरोसा रख यार। अरे मैं तो तोला अपन से ज्यादा चाहत हूँ पूजा। अरे मैं तोला पल भर नहीं भुला सकों। हाँ, मोला तो अभी तक भरोसा नहीं हे ज्ञान। पूजा, तोला अभी तक मोर ऊपर भरोसा नहीं हे? हाँ। वाह रे पगली वाह, सुनत हस पूजा? अरे ये फूलों से नहीं कांटों से पूछिए, अरे ये फूलों से नहीं कांटों से पूछिए, मैं यार तुमसे कितना प्यार करता हूँ। मुझसे नहीं, मेरे दिल से पूछिए। दूर से नहीं, नजदीक से पूछिए, दूर से नहीं, नजदीक से पूछिए, मुझसे क्या, पूरा पब्लिक से पूछिए। सुनत हस पूजा? अरे पगली, अरे तैं तो मोला कथस यार, लेकिन मोला तो तोर ऊपर भरोसा नहीं हे पूजा, तोर ऊपर। अइसे काबर ज्ञान? अरे यार, मोला तो वइसे लगथे। कइसे लगथे? अरे तैं मोला दीवाना बना के छोड़ देबे तइसे लगथे। दीवाना बना के दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ी देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोरी देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोरी देबे का। दीवानी बना के, दीवानी बना के, दीवानी बना के मोला छोड़ी देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोरी देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोरी देबे का। बीच नदिया म डोंगा ल बोरी देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोरी देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोरी देबे का वो, बीच नदिया म डोंगा बोरी देबे का। देखे जतका बहिनी, ज्ञान तो चल दिस या। ज्ञान के जाए के बाद ना मोला अब्बड़ सूना सूना लगत हवे या। हाँ, घर तन जात हूँ बहिनी, मोर माँ बाबू देखत होइगे। ये दे पूजा। माँ, मैं नहा के आ गेंव माँ। देख तो, मोर बेटी कइसे नइ आथे कहिके तोर रास्ता देखत रेहेंव या। सुनत हस माँ? हाँ बेटी। मोर वहाँ के सहेली मन हे ना, तेमन अब्बड़ लगन लगन के नहात रिहिस वो, तेकरे सेती देरी होगे माँ। ये दे पूजा। आज मोर बेटी शहर पढ़े बर जाही कहिके तैयारी ला कर रेहेंव वो। तैयारी ला कर डरे? हाँ, पूजा। तब देख ला लान ना वो। लात वो। पूजा बेटा। हाँ बाबूजी। तैं शहर पढ़े जात हस बेटा। हाँ बाबूजी। अच्छा मन लगा पढ़े बेटा। अउ मोर नाम रोशन करे बेटा। बाबूजी, तैं बात के बिल्कुल भी चिंता मत कर गा। पूजा। हाँ माँ। देख बेटी, आज तैं गंवई गाँव के लइका हरस पूजा। हाँ माँ। शहर पढ़े बर जात हँव माँ कहिके जात हस बेटी। तैं अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे वो। माँ, मैं अपन रस्ता में आए हँव, अउ अपन रस्ता में जाहूँ माँ। हाँ पूजा, अउ गाड़ी मोटर के देख के बिल्कुल आबे जाबे वो। हाँ माँ। अई गंवई गाँव के तैं हर भैया। गंवई गाँव के तैं हर भैया, बड़ी रस्ता हर। मोर, स्कूल पढ़े ला जाबे, जाबे बेटी मोर, स्कूल पढ़े ला। मड़ई के बासी तिहार मनाय जाहू हो। सगा मन बर खाय पिए के व्यवस्था रही हो। सुनो, सुनो, गांव वाले हो, 50 साल से 60 साल तक के इहाँ डोकरी डोकरा होही, ओला आंगनवाड़ी में पोलियो पिया बर ले जाना हे हो। सुनो, सुनो, मकरदोना गांव वाले हो, ये गांव ला नशा मुक्ति गांव बनाना हे। दारू बेचना, बनाना सख्त मना हे। पीना चालू रही हो। अरे कोटवार, ओए। कइसे मुनियादी करथस यार? का होगे जी? अरे दारू बनाना बेचना मना हे। मना हे। अउ पीना कइसे चालू रही? अरे बनाना बेचना मना रही, त कहाँ ले पीही? अइसे का? समझना चाहिए ना। अगर कोई पी खा के हुल्लड़ करही, पूरा नाचा के पइसा ल भरही, कोतवाल के दू डंडा परही, सीधा अंदर। मैं हा बहुत कमीने किस्म का कोटवार होता हूँ। क्या होता हूँ? बहुत कमीने किस्म का। दूध को दूध, पानी को पानी, ऐसा करता हूँ। चलना चाहिए ज्वाला सिंह के पता में। ए, कहाँ जाबे रे रोगहा? तोरे कहाँ के लेदरा? जगह भुइयां नइ देखत हस रे। जागे, जागे। Hello, hello. जागे, जागे। निके खड़े खड़े सुता जहू हो। ज्वाला सिंह नाम के डाकू हत्यारा निकले हे, निकले हे। हरामखोर गुठलू, कोतवाल के मुंह में पेरा भूसा निकालता है। तेरे कहाँ के अंधरा कोतवाल, अंते तंते पारता है बे। ये इतना मार मार मारूंगा बेटा, तेरा चीची निकल जाएगा। ये अबे। झूलेलाल को धमकाता है बे। क्या? इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा। क्या? लस खा जाऊंगा। अरे, मैं कौन होता हूँ, काकर होता हूँ, किसका होता हूँ, तेरे को अता पता है रे? हव, हव, ते कोन होथस? काकर होथस? हाँ। कोतवालिन के कोतवाल होथस। मर गे रोगहा। वो तो होता हूँ मैं कोतवालिन के कोतवाल, लेकिन कोटवार, कोर्ट ने अदालत कचहरी, वार ने सैनी, लगाहूँ बेटा सुधर जाबे। एकर चक्कर में नहीं रहना नहीं है दादा, हम जाथन ज्वाला सिंह के पता में। चल बेटा कोतवाल, दौड़ो, दौड़ो कोतवाल, दौड़ो, दौड़ो कोतवाल। दौड़ो, दौड़ो कोतवाल, चोर भगावत। दौड़ो, दौड़ो कोतवाल, लांगा के चोर भगावत। ये लांगा के चोर भगावत हे, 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 लांगा के चोर भगावत हे। दौड़ो, दौड़ो कोतवाल, लांगा के चोर भगावत हे। दौड़ो, दौड़ो कोतवाल। नांगा के चोर ह भगावत हे, दौड़ दौड़ कोतवाल, नांगा के चोर ह भगावत हे। मर गे दादा, मर गे। कोटवार के आरा फुटहा बइठ गे दादा। ये हा काकर बसिया ए रे? एला कांदी भूस में लेगो। नोहे दादा, काकर मन बसिया ए। ओहो, का बमरी। अउ करा दिल मोहनी वो दीवानी गोला, दिल मोहनी वो दीवानी गोला, धक्का मार के तैं हर मोला। अरे दगा देके मोर बांध टुरी वो छड़िया ला, दगा देके मोर बांध टुरी वो छड़िया ला। गत कुदुर, गत कुदुर, गत कुदुर। तोला हरियर सूझे रे झकझकहा, तोरे कहाँ के झकझकही? Oh my God! मर जा, मर जा। चाट। अरे पागल साले लोग, दिखाई नहीं देता क्या? मर जा। हाय अल्लाह। ये चिरई के गोड़ टूट गे कहाँ? क्यों रे पागल, इडियट, बदतमीज, कैसे दिखाई नहीं देता क्या, हाँ? इडियट, बटके, सूटकेस, अलमारी, गोदरी, चद्दर, कथरी। ये साले मन कइसे करही कथों? का बताओ रे चकचकही। तेरा आँख है कि बटन, देख के नहीं चल सकता क्या? एकर जगह म कोई दूसरा रहतिस ना, अइसे लगातेंव सीधा लाइन में आ जातिस। ये दो झापड़, हाँ। तोरे कहाँ के चुरचुटिया? हाँ, श्री, हाँ से। मर गे दादा, कइसे करही? अरे हाँस मत पगली, प्यार हो जाएगा प्यार। अरे हाँस मत पगली, प्यार हो जाएगा। वैक्सीन लगा ले, कोरोना हार जाएगा। आम पाके पीला, टमाटर पाके लाल। बाप रे। आम पाके पीला, टमाटर पाके लाल। मार के दादा। एक बार पप्पी दे दे गोरी, बाजू वाले गाल। मार के रोगही रोगहा हो। इकर मन के गदबिद गदबिद प्यार चलत हे प्यार। तभे मोर पासू डहर परत हे यार। अजी लिखता हूँ पेन से, अजी लिखता हूँ पेन से तो सिहाई अटक गया। माँ कसम ये टूरी हा, ये टूरा के साथ में भटक गया। अजी आया हूँ माफ कर दो ना, हो गए अटकन। अजी आया हूँ माफ कर दो ना, हो गए अटकन। माँ कसम ये टूरी हा, कोटवार ला दी दूँ चटकन। साले तेहा पेरथस। ते पदोथस। तेहा बिटोथस। ते असकटाथस। तोरे कहाँ के चकचकहा, चकचकही। चुप है। या। मर गे दादा। टूरी मन साले मन बेसाले कथे। ये टूरी ल पता नहीं है वो लड़की। क्या है? अभी लेके जाऊंगा, पता चल जाएगा। कहाँ लेके जाओगे? अरे मैं कौन होता हूँ? कौन हो? तोर मौसी के डौका। अरे मैं गांव कोटवार होता हूँ। ओ, सॉरी कोतवाल भैया। खुशी रहा, खुशी रहा। बने बने जीबे, खाबे, कमाबे। तेहा काकर टूरी अस वो? मेरे को पूछे भैया। हाँ। मैं तो गणपत की लड़की हूँ। अरे, गणपत के टूरी अस वो? हाँ भैया। तभे तोला तो पता नहीं है। मैं हा तोला पिकी रहे तब के देखे रहे वो। अब कांदा हो गे का? तोर दाई ददा मन का खातू डारिन, वह ढेकरा कस बाढ़ गे हे। कहाँ जात हस वो? मेरे को पूछे भैया। हाँ, हाँ। मैं तो पढ़ाई करने के लिए हाँ। धमतरी जा रही हूँ। ओहो, धमतरी जात हस वो? हाँ भैया। त तोर साथ में कौन कौन है वो? कोई नहीं है, कोई नहीं है। अरे। एकर मौसी हा तो मंडई देखे गे हे। वाह रे लरा जरा वाले। वाह रे मड़ई लड़ई वाले। तोर साथ में कोनो नहीं है कथस वो? हाँ भैया। ये रास्ता बहुत खतरा रास्ता है। वो कैसे भैया? यही रास्ता में ज्वाला सिंह के आना जाना चलथे वो। भैया, ये ज्वाला सिंह कौन है भैया? ये टूरी ल पता नहीं है, ओकर काम है वो सीधा सीधा मारना काटना। भैया, आप ज्वाला सिंह के बारे में बताए ना। हाँ। मुझे बहुत डर लग रहा है भैया। ये दाई। चलो ना बस स्टैंड में छोड़ आना भैया। करलई हे ददा, ये लइका ह पढ़इया लइका हे, मैं होथों गांव कोटवार, मोरो फर्ज बनथे, ये टूरी ल पहुंचा देथों बस स्टॉप।